हमन आकाशवाणी भी गेन, हमर गायक कलाकार रिहिस कामदेव वर्मा जी, जेन संचालक रिहिस। हमर मन के लोक कला मंच में एक ठन सावन के महीना में एक ठो गीत गावत रहिस हे, ओला मैं आपके सामने में रखत हंव। मोर मन भावन महीना सावन, मोर मन भावन महीना सावन, रिमझिम गिरे रे पनिया ना, बाजे नगाड़ा नाचे रे संगी, बादर करिया करिया ना, बाजे नगाड़ा नाचे रे संगी, बादर करिया करिया ना। मोर मन भावन महीना सावन, मोर मन भावन महीना सावन, रिमझिम गिरे रे पनिया ना, बाजे नगाड़ा नाचे रे संगी, बादर करिया करिया ना। ए रचना ह गुरु जी के रहिस हे, एकर अंतरा रहिस हे। खोचका डबरा सबो मोटागे, दाई के अचरा हरी हरी आगे, नदिया तरिया के जीव जुड़ागे, मोर किसनहा के भूख भगागे, जिथिर बिथिर सब रेंगन लागे, जिथिर बिथिर सब रेंगन लागे, सुत उठ बड़े बिहनिया ना, बाजे नंगारा नाचे रे संगी, बादर करिया करिया ना, बाजे नंगारा नाचे रे संगी, बादर करिया करिया ना। ऐसे टाइप के गाना रही। तो संगवारी हो, बड़ सुग्घर ढंग से आदरणीय हमार खास पहुना हे कांसी राम साहू जी ह, बड़ सुग्घर ढंग से हमन ला गीत सुनइस हे। संगवारी हो, जय जोहार, मैं आप मन के डोमा निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। संगवारी हो, हमर बूता हरय हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर, चिन्हारी मन ला सुग्घर खास पहुना के माध्यम से दिखाए के प्रयास करथन। त आवा संगवारी हो, हमर बीच में अइसन लोक गायक जेन ह संगवारी हो, कैसेट, आकाशवाणी, दूरदर्शन के बेरा के समय के हरय संगवारी हो, जेन ह अपन कला के माध्यम से लोगन मन के बीच म हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, बोली भाखा ला बगराए के बूता करत हे। तो संगवारी हो, आज हमर बीच में आदरणीय लोक गायक डॉक्टर काशीराम साहू जी आहे, जेखर से आज हमन ह हमर छत्तीसगढ़ के हरेली तिहार के बारे म सुग्घर गोठबात करबो। अउ सुग्घर सुग्घर संगवारी हो, हमार आदरणीय डॉक्टर काशीराम साहू जी ह हमन ला गीत संगीत सुनाही। त आवा संगवारी हो, आप मन ला गोठबात के जेन सिलसिला हे, ओला सुग्घर ढंग से शुरू करथन। तो आदरणीय डॉक्टर काशीराम साहू जी, आप मन के हमर संझा के बेरा म जय जोहार हे अउ स्वागत हे। जय जोहार, स्वागत हे। तो आदरणीय आप मन से सुग्घर हमन ह हमर छत्तीसगढ़ महतारी के हरेली तिहार हे, ओ हरेली तिहार के बारे म सुग्घर गोठबात करबो। अउ ये हरेली तिहार म कोन प्रकार से मनाथे, हरेली तिहार म का-का होथे, ये जम्मो प्रकार के आप मन से जानकारी लेबो। तो आप मन से जानना चाहबो कि आप मन ह ये जिन कला के क्षेत्र में आप मन ला कोन बछर में आना होइस हे, अउ आप मन के गुरु कोन रहिस हे, एला थोड़किन बताते हो। हमर गुरु जी रहिस हे जी एस साहू जी, गोविंद सिंह साहू जी फुलझर वाले, जेन ह प्राथमिक शाला में हमर गांव में 17 साल ले रहिस। अउ 17 साल ले रहे के बाद में ओह एक ठन हमन मंच के निर्माण करे रहिस हे, लोक कला मंच, मोर मया के माटी। ओला बहुत दिन ले चलायन हमन ह। 1982 से लेकर के कम से कम 86, 87, 88 तक के चलिस ओहा। अउ गायिका के अभाव के नाम से हमर कला थोड़ा से कमजोर पड़ गे। हमन आकाशवाणी भी गेन, हमर कलाकार रहिस हे, गायक कलाकार रहिस कामदेव वर्मा जी, जेन संचालक रहिस हे, जेन रवेंद्र सिंह दाऊ के भांचा रहिस हे, वो संचालक रहिस हे। अपन जेन दाऊ जी हवय हमर गांव के, लीलाराम वर्मा जी, वहू ह बांसुरी वादक रहिस हे। ओकरे लड़की जेन रहिस पूर्णिमा वर्मा, वो गावत रहिस हे। ओकर ससुरार जाए के बाद हमर पार्टी ह टूट गे। ऐसे आप मन ह के बछर के रहे तब से आप मन एक कला के क्षेत्र में आना होइस आप मन के? मैं वो बखत छठवीं सातवीं पढ़त रहेंव गा। अउ बहुत छोटे रहे मैं ह। इहाँ स्कूल नहीं रहिस, तब बेमेतरा म पढ़े ल जात रहे। त उही बखत गुरु जी ह हमर लइका मन नान नान रहेन ना, त सब झन ला इकट्ठा करके वो पार्टी ला जोड़े रहिस हे। अउ ओकरे माध्यम से हमन ह बढ़िया नाचत कूदत रहेन, बढ़िया गम्मत भी करत रहेन, प्रहसन भी दिखावत रहेन। बड़ा अच्छा रहिस हे वो बखत के हमर कला ह। छोटे छोटे लइका मन जेन ला कहे तेने ह खुशी खुशी में बन जाए, बड़ा शौक से नाचन कूदन। ओकर संग में हमर करा नचइया नहीं रहय, त हमी मन लड़की बनन, हमी मन लड़का बनन, अउ लड़की लड़का पक्ष, भाव पक्ष लड़की लड़का बन के हमन देवन, हमी मन नाचत रहेन। ऐसे हमर कला चलत रहिस। संगवारी हो, आज हमन जानबो हमार हरेली तिहार के बारे म। तो सबसे पहले जानना चाहबो, हमन हमार गांव गंवई म सुग्घर ढंग से हरेली तिहार ला मनाथन, लेकिन हरेली तिहार ला काबर मनाथन अउ कोन पर्व मनाथन, एला विस्तार से हमार संझा के बेरा देखइया संगवारी मन ला बता देव। हव, ये अषाढ़ के महीना में हमर खेती खार के ना बोवई बतई हो जाथे। धरती माता चारों मुड़ा हरियर हरियर दिखे ल धर लेथे। तो हरियर चारों मुड़ा दिखथे ना, तो धरती दाई ह हरियर हरियर सबे डहार दिखे ल धर लेथे। ते पुरखा मन चलावत आवत धरती माता हरियर के लुगरा पहिन के, धरती माता तेन चारों मुड़ा हरियर ही हरियर दिखथे। धान बोवई हो जरिथे। अउ एला बड़ा सुग्घर एकर याद में कहे जाए, धरती माता के याद में हरेली तिहार ला मनाथन। अउ हरेली ला मोर ख्याल से भारत देश में प्राय प्राय हर जगह मनाथे। हरेली तिहार म गांव गंवई म देखे जाथे तो गौ माता ला जेन खवाथे ओला काय कहिथे अउ कोन प्रकार ले बना के ओला खवाथे, ला थोड़किन बताथे। ओला हमर गंवई गांव में कहिथे लोंदी। पहिली तरिया नहा धो के आथे किसान मन ह, अउ आए के बाद थारी में बढ़िया पिसान लेथन, ओमा नमक डालथन, अउ बने ओला लोंदी बनाथन, अउ लोंदी बना के ओला दइहान में जाके ओला खवाथन, अउ लोंदी ला कई गांव में घरे में खवा देथे, कई झन मन ह अपन दइहान में जाथे, अउ दइहान में जाके लोंदी बनाए रहिथे, जे ठन गाय गरुवा रहिथे, ते ठन गाय गरुवा ल खवाही, अउ उहाँ एक ठन लोंदी ला, मतलब, वो राउत ला दिही, अउ ओकर बर सेर चाउर लेगे रहिथे, वो सेर चाउर ला वो पहाटिया ल देथे। एक ठो खेती किसानी हवय, जेन ला पानी में फिंगत रहिथे, खेत में रहिथे, तेला गाथे। एक प्रकार के ददरिया कहे जाए, लेकिन ददरिया नो हे, किसानी गीत ए। धन्य हवय नर्तन संगी, देश हवय हमारे महान, हम सब जुर मिल के जाबो खेत गा किसान, हम सब जुर मिल के जाबो खेत गा किसान। धन्य हवय नर्तन संगी, देश हवय हमारे महान, हम सब जुर मिल के जाबो खेत गा किसान, हम सब जुर मिल के जाबो खेत गा किसान। माटी के अचरा हरियर होगे, हरियर होगे धरती माता। माटी के संग मा अंग ला मिला के, ए माटी म जाही मोर अंग। माटी ह मोला, माटी ह मोला तारबे दाई, माटी हवय हमारे महान। हम सब जुर मिल के जाबो खेत गा किसान, हम सब जुर मिल के जाबो खेत गा किसान। धन्य हवय नर्तन संगी, देश हवय हमारे महान, हम सब जुर मिल के जाबो खेत गा किसान, हम सब जुर मिल के जाबो खेत गा किसान। तो संगवारी हो, सिरतोन केहे हमर सियान मन ह, हमर छत्तीसगढ़ के जेन बोली भाखा म सुग्घर मिठास होथे, अउ ये गीत से बड़ सुग्घर ढंग से किसान मन के प्रति एक गीत ल सुनइस हे। तो आदरणीय जी, आप मन से जानना चाहबो, जैसे कि लइका मन ह हरेली तिहार के दिन लकड़ी के जेन चढ़थे, अउ वो लकड़ी के जेन चढ़थे, तेन ल का कहिथे, अउ कोन प्रकार ले बनाथे, ओला थोड़किन बताते हो। लकड़ी के चढ़थे, ओला नाती मन ह अपन बबा मन ल बहुत पदोथे। सब ल देखथे एक दूसरा ल त, ओला गेड़ी किथे। अउ गेड़ी ह बांस के बनथे, दू ठन बांस के। ओमा दू ठन गदिया लगथे एक ठन गेड़ी में, अउ गेड़ी में खीला लगा देथे। अउ लगाए के बाद ओला रस्सी में बांधथे गदिया ला, अउ ओला दू फांकी कर देथे बांस के, दू ठन हेला काट के, अउ दूनों ठन ओला पाया कहे जाए, रखे के, पैर रखे के। अउ वो बांस के बने रहिथे, तेन अच्छा ऊंच में बांधथे, अउ बांधे के बाद में लइका मन ह, छोटे लइका मन छोटे बनाही, अउ बड़े-बड़े लइका मन ह बड़े-बड़े बांस के बना देथे, जेन ह कोनो दीवाल में टिक के खड़ा होके चलथे, उही गेड़ी में रेंगथे भई। ये हमर परंपरा हे, हमर छत्तीसगढ़ में यही गेड़ी ह ज्यादा प्रमुखता हे हरेली तिहार के दिन। तो जैसे कि आप मन सुग्घर ढंग से बताए कि जेन लइका मन सुग्घर लकड़ी के जो बना के चढ़थे, ओला गेड़ी कहिथे करके। तो आप मन से अउ जानना चाहबो कि जैसे हरेली तिहार म हमन देखेन कि हमार गांव गंवई म सुग्घर ढंग के जेन छत्तीसगढ़ के कलेवा बनथे, वो कलेवा ह कोन प्रकार के बनथे अउ कलेवा ला काय कहिथे, एला थोड़किन बता देव। कलेवा ला तइसे चीला कहिथे, ओला बढ़िया करइहा में तेल ल रख देथे, अउ ओला गहूं पिसान के अउ गुड़ डार के ओला चीला बराबर फैला देथे। अउ ओला एकर सेती बनाथे, जतका भी हमर घर में औजार रहिथे, टंगिया हे, हंसिया हे, कुदारी हे, जतका भी औजार हे, नांगर हे, वो सबरी हे। अब अनेक प्रकार के जेन हमर किसानी के औजार रहिथे, तेन ला अच्छा से साफ धोथन, मांजथन। मांजे के बाद में ओला पूजा करथन, हाथा देथन ओमे, अउ हाथा दे के बाद जतका भी वो औजार रहिथे, तेमे हाथा दे के बाद लगाथन, अउ टीका लगाए के बाद अगरबत्ती जलाथन, ओमा नरियर तोड़थन, अउ ओकर बढ़िया, काबर कि 12 महीना मोर तहीं हाथ गोड़ा जइसे कि ओकर पूजा करथे घोलन घोलन के, काबर किसान के हाथ गोड़ कोन हरे? वो औजार हरे। औजारे रही तभे तो मतलब काम ल करही औजार में। तो वो 12 महीना बर एक बार हरेली के दिन बहुत अच्छा ढंग से ओकर पूजा पाठ करथे। अउ गोबरा चीरा बनाए थन हमन गुड़हा, तेला उही म चढ़ाथन। अउ उही ला चढ़ा के ओला बाद में पूजा पाठ करे के बाद में सब लइका सियान ओला बांट बांट के खाथन। हव। ऐसे हरेली तिहार म देखे जाथे कि राउत भैया मन के भी एक विशेष परंपरा होथे, तो एला का कहिथे, तेला बताते। राउत मन ह घरो घर जाथे अउ लीम के डारा ल खोजथे। वो हरियाली के प्रतीक ए। वो हरियर हरियर चारों मुड़ा दिखथे ना, तो वो बिचारा मन ह अपन लगे रहिथे। वो एक प्रकार के गांव के, मतलब, वो ह गाय गरुवा के चरइया ए, तो वो चराथे ना, तो ओकर किसान ए सबे झन ह। अब ओकर बर वो ह मालिक ए, अपन मालिक ठाकुर घर, घरो घर जाही अउ घरो घर जाके घर के दरवाजा मन में नीम के डाला ल खोजथे। तो सुग्घर गोठ बात तो चलबे करत हे, तो एक ठो थोरकिन बढ़िया सुग्घर से हमन गीत अउ सुन लेतेन, फिर गोठ बात तो चलबे करही। का हे गा, सावन भादो म कई साल का होथे, पानी ह नइ गिरे। पानी नइ गिरे त किसान मन ह लावा तपा हो जथे। तो इही माध्यम से एक ठो गाना बनाए रहेंव मैं ह। पानी ह गिर गे मोरे गाँवे में ना, कुहकथे कोइली आमा डारे में ना, कुहकथे कोइली आमा डारे में ना। पानी ह गिर गे मोरे गाँवे में ना, कुहकथे कोइली आमा डारे में ना, आमा डारे में ना। आमा डार ले कोइली बोले हो, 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 हो। आमा डार ले कोइली बोले हो, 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 हो। मधुर मीठी बोली में ना, मधुर मीठी बोली में ना। किसन ह खेत ले ललकारे हो, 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 हो। किसन ह खेत ले ललकारे हो, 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 हो। तता तता बोली में ना, तता तता बोली में ना। पानी ह गिर गे मोरे गाँवे में ना, कुहकथे कोइली आमा डारे में ना। बरखा देख के मंजूर नाचे हो, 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 हो। बरखा देख के मंजूर नाचे हो, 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 हो। अपन पंख फैला के ना, अपन पंख फैला के ना। पानी ह गिर गे मोरे गाँवे में ना, कुहकथे कोइली आमा डारे में ना। खुमरी ओढ़ के बबा रेंगे हो, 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 हो। लाठी धर के खेत जावे ना, लाठी धर के खेत जावे ना। मुही पाल खेत के बांधे हो, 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 हो। मुही पाल खेत के बांधे हो, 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 हो। डोकरा बबा गीत गावे ना, डोकरा बबा गीत गावे ना। पानी ह गिर गे मोरे गाँवे में ना, कुहकथे कोइली आमा डारे में ना, आमा डारे में ना, आमा डारे में ना, आमा डारे में ना। बड़ सुग्घर ढंग से आप मन ह ए गीत के रचना करे अउ साथ ही साथ म सुग्घर आप मन ह ए संझा के बेरा म सुग्घर प्रस्तुति करे। तो हमन हरेली तिहार म देखे हन, लोहार भैया मन के भी एक विशेष महत्व कार्य होथे। एला कोन प्रकार ले करथे अउ ये जेन करे के जेन जम्मो प्रकार के बूता हे ओखर, एला का कहिथे, एला थोरकिन बता दियो। लोहार मन ला लगाए रहिथन गांव भर के। सब झन के ल पजाए रहिथे ओहा, हंसिया, टंगिया, जो भी पजाए रहिथे बिचारा मन ह। त 12 महीना मन ओ मन ह घरो घर वो खीला ठेसे ल आथे। त ओला हमन सेर चाउर देथन। अउ वो एक प्रकार के ओकर उत्सव हे। अउ निषाद मन के तक रहिथे भाई। निषाद मन जाली धर के आथे घरो घर। अउ लइका मन ला तोपथे जाली म। अउ आशीर्वाद देथे, तोर अइसने मछरी का जाली, तोर कुटुंब परिवार ह बाढ़त रहय कि। तो आदरणीय साहू जी, आप मन बतातेव कि जइसे कि हरेली तिहार म हमन देखेन कि लइका मन ह अपन, जइसे कि बहू बेटी मन ह विशेष प्रकार के अइसे का बूता करथे, थोकिन बता। वो दिन तो तिहार रहिथे गा, घर में खाना पीना सब मस्त रहिथे, लेकिन लइका मन 16-17 साल के गुड़िया मन ह गांव के शाम के समय गांव के दइहान मेर जाथे, जेन मैदान रहिथे तेन मेर, अउ जाके बढ़िया ओ मेर फुगड़ी खेलथे, खो-खो खेलथे, अउ लइका मन ह, 16-17 साल के लइका मन हे, तेन ह ओ मेर जाके बढ़िया संगवारी संगवारी कबड्डी खेलथे। अइसे खेल खेलथे शाम के। अउ सियान मन ह बइठ के गांव के गुड़ी में ना, कई ठन गांव भजन चलथे, रामायण चलथे। ओ दिन के आनंद ला का कहिबे हरेली तिहार के। 12 महीना म आथे, बड़ा गदगद कर देथे। हरेली तिहार ह हमर हरियर हरियर हमर धरती दाई के अचरा ला बड़ा प्रफुल्लित कर देथे। माता धरती फुदक फुदक के सब ला आशीर्वाद देथे। अइसने हरा भरा तुंहर जिंदगी रहय, अइसे के किसान, लइका, सियान सब झन ला आशीर्वाद दे के ओहा जाथे। तो साहू जी, आप मन बतातेव कि जइसे कि हरेली तिहार ला सुग्घर ढंग से तो हमर छत्तीसगढ़ आंचल म मनाबे करथन, लेकिन अभी के युवा मन ला अइसे हमर छत्तीसगढ़ के संस्कृति हे, धरोहर हे, चिन्हारी हे, ओखर बर आप मन ह का संदेश देना चाहत? अभी के युवा मन ला मैं देखथंव, एमन मतलबिया हो गे हे। सबे गांव के बात ए, जेन हमर धरोहर रहिस हे, वो धरोहर ह छिनत छिनत जात हे, नंदावत जात हे। कहीं चीज में रुचि नहीं लेवय। ए मन ला अपन से मतलब हे। अपन से मतलब ज्यादा बोलना ठीक नहीं हे। तो आज के युवा पीढ़ी ल मैं यही कहना चाहत हंव, पढ़े लिखे हे, बहुत अच्छा शिक्षित हे, तो हमर जेन पारंपरिक जेन चलत हे, हमर कई पीढ़ी दर पीढ़ी चलत आवत हे, हरेली तिहार ला मानत आवत हे, त ओला संजो के रखय, सजा के रखय, एला विलोपित मत होवन देवय। अउ अभी तक के चलत आवत हे परंपरा ह, सियान मन चलावत हे, हमर बेच के आदमी मन तक चलावत हे, अउ आशा हे कि आने वाले पीढ़ी मन तक एला सजा के, संवार के रखही, अउ ये हरेली तिहार ला बड़ा उत्सव के साथ मनाही। संगवारी हो, बड़ सुग्घर से साहू जी ह बड़ सुग्घर हमार के युवा भाई मन ला सुग्घर संदेश दिस हे। कहिस हे कि बिल्कुल आप मन ह हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर, चिन्हारी ला सुग्घर जानव समझव करके। तो संगवारी हो, ये रहिस हे आज के हमर कार्यक्रम। संझा के बेरा म हमर हरेली तिहार के बारे म सुग्घर आप मन ला जानकारी मिलिस हे अउ सुग्घर सुग्घर आदरणीय साहू जी के गीत संगीत सुने ल मिलिस हे। तो संगवारी हो, आप मन से फिर मिलबो हमन ह नवा पहुना के साथ म, अउ नवा हमर छत्तीसगढ़ के सुग्घर संस्कृति हे, धरोहर हे, चिन्हारी हे, एखर बारे म सुग्घर गोठ बात करबो। तो संगवारी हो, आप मन से बिदा लेके बेरा होगे, तो संगवारी हो, आप मन से लेवत हन बिदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।